रुक ना बाबा, रुक ना गा, कोन टोनही हे तेन ला बता दे ना। ए बेटी, हमन टोनही टमनही के नाव नइ धरन ओ, तभो ले लइका के सवाल हे, तेकर ले मैं बता देथंव। बेटी, तोर सास ह बिट टोनही हे वो, ओकर से बच के रहिबे। ये दद्दा, हमर सास ह टोनही हे? हव बेटी, बिट टोनही हे वो। आ दई, आ दई कहत हस सारे, नहीं तो मोर दाई ला टोनही कहत हस। चल भाग इहाँ ले, नहीं तो जान सहित मार दूहूँ तोला। कस जी, ए टूरा के तबियत ह डॉक्टर पानी म ठीक नइ होथे, त बइगा भुनिया देखा डर ना। पढ़े लिखे डौकी होके वो अंधविश्वास म भरोसा करथस वो। अब कइसे करबे जी, दाई ददा हरन, कोन जानत हे कभू डॉक्टर म ठीक नइ होके बइगा भुनिया म ठीक हो जाही, फूंक झाड़ म, त करा देते कहिथंव। तहूँ ह न वो, साइंस के स्टूडेंट होके फूंक झाड़ म विश्वास करथस। तैं सोझ बाय जाबे के नहीं गा बइगा बा, के कांय कांय करत रहिबे, देखत नइ हस? लइका खाए पिए ला छोड़ दे हे, मुंह ले आवाज घला नइ निकलत एकर। अरे त चल ना फेर डॉक्टर लेग जाथन वो, बइगा भुनिया जगह जाए का जरूरत हे? ओतेक तो डॉक्टर देखा डरे, नइ ठीक होते, जा बइगा लेके आबे कोनो बने सही। ले ना त वो जात हंव चंदवा बइगा लेके आहूं। ले आव बइगा, आव। काकर तबियत खराब हे रे? ए लइका के तबियत खराब हे गा, एही ला फूंक देते कहत हंव। ले त नोनी, लइका ला धर के बइठ, भियां म बइठ। जय तात्या बिच्छू। अबे लइका ला आगी के ऊपर म रख नोनी। सारा बइगा ए काय करवाथस, लइका ला कोनो आगी म रखथे? बेटा, मैं जेन ला फूंकथंव ना, तेन ला अइसनहे आगी ऊपर रखथंव, तभे मैं एकर ऊपर के भूत परेत ल उतारे सकथंव। नहीं, नहीं, हमन तोर जउन नइ फुकवान झरवान, लइका ला कोनो आगी म रखथे? तैं जा भाई अपन घर जा, हमन अपन डॉक्टर पानी देखा डरबो। अरे सारा, जब लइका ला फुकवानेच नइ रिहिस हे, त मोला बला के लाबे काबर करे हच रे? ए बइगा महाराज, तैं एकर बात म ना ध्यान मत दे, मैं ह लइका ले मढ़ावत हंव आगी म, जरही थोरी। लइका ह नइ जरय, तैं चिंता झन कर, एकर भूत ह उल्टा भागही। चुप साले डोकरा, अइसने फूंकना हे त फूंक, लइका ला बड़ा आगी म रखइया आय हवय, नहीं तो चल जा इहाँ ले भाग। बड़ा चांय चांय करत हे साले ला, एकर घर के कोनो ला टोनही धर देथंव, तहाँ सारे मन लड़त मरत परे रही। अब काय सोचत हस गई, निकल कहत हंव इहाँ ले। अरे बेटा, एक कनिक म खिसिया गए रे, मैं ह अइसने फूंक के बता देथंव तोर लइका ला काय होही तेन ला। हाँ भाई, अइसने बताना होही त बता रे भाई। अरिक तेल बरिन जाए, लइका ऊपर ले जादू टोना उतरिच जाए। ए ददा रे, काय होगे बइगा महाराज? ए बेटा, मैं तोर लइका ल ठीक नइ कर सकंव ददा। कइसे बइगा, का होगे गा? बेटी, टोनही तुंहर घरे म हे वो, अउ बिट टोनही हे ददा, मैं ओकर जगह नइ सकंव, मैं जात हंव ददा। रुक ना बाबा, रुक ना गा, कोन टोनही हे तेन ला बता दे ना। ए बेटी, हमन टोनही टमनही के नाव नइ धरन ओ, तभो ले लइका के सवाल हे, तेकर ले मैं बता देथंव। बेटी, तोर सास ह बिट टोनही हे वो, ओकर से बच के रहिबे। ये दद्दा, हमर सास ह टोनही हे? हव बेटी, बिट टोनही हे वो। आ दई, आ दई कहत हस सारे, नहीं तो मोर दाई ला टोनही कहत हस। चल भाग इहाँ ले, नहीं तो जान सहित मार दूहूँ तोला। देखे रे सारा डौकी, एकरे ले मैं बइगा भुनिया मत कर वो, डॉक्टर उक्टर कर कहत रहे हंव। घरे के आदमी ल टोनही धर दिस देखे। अइसने बइगा भुनिया के चक्कर म घर ह टूट जाथे बड़े बड़े के। तैं सही कहत हस जी, आज कहूँ हमर सास ह जियत रहतिस, त बपरी ह टोनही धरा जा रहतिस। मर गे हे त तो बन गे। अइसने बइगा भुनिया के चक्कर म लड़ मर जात हवन तेहा। अब समझेच रे सारा, काबर मैं बइगा भुनिया ला मना करत रहेंव, डॉक्टर पानी देखाबो कहिके। हव जी, मोर से गलती होगे, चल अब डॉक्टर देखाबो एला। हाँ भाई, अब कहेस त ठीक बात हे, ले चल।